आदरा के वजह से टाइम एने से ओने हिल गए रहे। आ एकरा के देखी सुबह सुबह उठते ही एक कचौरी लेके सब्जी खा लेलक, ऊपर से तस्मैयो खा लेलक। हाँ, तो आज बगरा काम कइले नु बा। सुबह सुबह उठ के झाड़ू उहे लगैलक, खीर उहे बनैलक, सब्जी उहे बनैलक। और जौन भरिका काम हो रहा है उ हमरा के लपेट देलक। हमर रिश्तेदार के मुंडा हते, अई मुंडा पे हम डालें कूट कूट के। हमर रिश्तेदार के मुंडा निकल देनी। सारा रिश्तेदार लोग के नाम धो धो के अपना मने में आ उन लोग के मुंडा तुरत गईनी। आ देखिए तू जैसे उ लोग के नाम धो के तुरत गईनी नु वैसे ही एकदम बढ़िया से बन गए रहे आज पूरी। हाँ, तो भगवानो चाहत ना रे बबी, जौन करत तारे तो उनकर बढ़िया काम बाटे। राखी बाने के समय हो गए रहे तो हमनी रेडी उडी हो के चल देनी सन राखी बाने। हमरा से केहू ना पूछी कि कितना ते कमैले है, हमरा एको कमाई ना भइल है। नहीं से तो मम्मी पैसा देत लिए ओकरा के ले दे ओकरा के, काहे कि दे तनी ठल्ला है, तोरा पास पैसा कहाँ से आई। सही राखी बाने तो सही रसगुल्ला ले के निकल लेलक बेशरम कहीं पर से। हमरा से आशीर्वादो ले लेलक कि जौन तो हिस्सा की मिठाई बाचल बाटे वो हिस्सा की मिठाई हम ली। हमर कल मिठाई